नमस्कार प्रणाम। आज हमनी के राम जी के सोहर लेके आइल बनी जा। बड़ बुजुर्ग जौन गावत रहे। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। आज चाची थोड़ा व्रत है, बृहस्पति भगवान को एकादशी भी है। देखिए फिर भी गीत गा रही है, थोड़ा दया करिएगा आप लोग। हम तो ना है। कोशिला के राम जी जनम ले जनमी भुइया लोटेले जनमी भुइया लोटेले हो ललना बाजे लागल अनाथ बाधाव महल उठे सोहर महल उठे सोहर हो ललना बाजे लागल अनाथ बाधाव महल उठे सोहर महल उठे सोहर दुआरा बैठल दशरथ जी का सुनहु के कैया रानी सुनहु के कैया रानी हो रानी जे तोहरा हृदय समाल सुसे हो रे कुछु मांग सुसे हो रे कुछु मांग रानी जे तोहरा हृदय समाला से हो रे कुछु मांग सुसे हो रे कुछु मांग मांगिले राजा मांगिले मांगी के सुनाइले मांगी के सुनाइले हो राजा राम जी के दीना बनवास भरत जी के तिलक भरत जी के तिलक हो राजा राम जी के दीना बनवास भरत जी के तिलक भरत जी के तिलक हो राजा बोलिया तो बोलेलू के कैया रानी मोरा नहीं निकलागे मोरा नहीं निकलागे हो रानी राम हमारा प्राण के आधार कोशिला रानी के उठान हो रानी राम हमारा प्राण के आधार कोशिला रानी के उठान कोशिला रानी के उठान सोने के खरौआ राजा रामचंद्र कोशिला महल गइले कोशिला महल गइले हो माता दीना खुशिया जेराया ग्यारह मैया जोड़े जाई भी खुशी से बने जाई भी हो
आँगन बहरैती चेरिया तयवरु लौड़िया नु हो चेरिया अखिया में पटिया मरबान अयोध्या कैसे ता कबीर मैया हमरो बने जइए हो चेरिया अखिया में पटिया मरबान अयोध्या कैसे ता कबीर मैया हमरो बने जइए मैया हमारो बने जाई है सोने के खरौआ राजा रामचंद्र सुमित्रा से महले गइले सुमित्रा के महले गइले हो माता दीना खुशिया तेरा ग्यारह मैया बने जाई बीर खुशी से बने जाई भी माता दीना खुशिया केरा ग्यारह मैया बने जाई बीर खुशी से बने जाई भी हो बोलिया तो ए बबुआ बोलेला बोलही ना जानेला बोलही ना जानेला हो बबुआ लक्ष्मण के लना समासार अकेले जजनी बने जाओ बबुआ लक्ष्मण के लना समासार अकेले जानी बने जाऊं अकेले जानी बने जाऊं सोने के खरौआ राजा रामचंद्र के कोई महले गइले के कोई महले गइले हो माता दीना खुशिया तेरा ग्यारह मैया बने जाई बीर खुशिया से बने जाई भी हो माता दीना खुशिया तेरा ग्यारह मैया बने जाई बीर खुशी से बने जाई भी बोलिया तो ए बबुआ बोलेला बोलही ना जानेला बोलही ना जानेला हो बबुआ तू लक्ष्मण रहना अयोध्या भरत जी के जाए दो भरत जी के जाए दो पहले तो कह दिली जाए के अब रक्षा कर तरी बबुआ तू लक्ष्मण रहना अयोध्या भरत जी के जाए दो भरत जी के जाए दो राम जी गइले अधिरतिया लक्षण धीनु साहर लक्षण भीनु साहर हो ललना सीताजी गइले दुपहरिया तीनों रे प्राण बने गइले तीनों रे प्राण बने गइले ललना सीताजी गइले दुपहरिया तीनों रे प्राण बने गइले तीनों रे प्राण बने गइले मचिया बैठल कोशिला रानी आदि तो मनाएल सूरज गोड़ लागेले हो आदित्य कुंज वन में बुंद जानी बरी सजहाँ रे तीनों प्राण होइए जहाँ रे तीनों प्राण होइए
प्राण होई है जहाँ रे तीनों प्राण होई है मचिया बैठल सुमित्रा रानी मेघ से अरज करे मेघ से अरज करे हो मेघवा कुंज वन में बूंद जनी बरिस जहाँ रे तीनों प्राण होई है जहाँ रे तीनों प्राण होई है मचिया बैठल लागे गैया रानी रही बिरही बोले हो ललना जे कर तीनों प्राण मधु बने गईले से हो गई से निंद सोए हो ललना जे कर तीनों प्राण मधु बने गईले से हो कैसे सोद सोए से हो कैसे निंद सोहे बर हो बरी सबीती गईले रामचंद्र आई गईले रामचंद्र आई गईले हो ललना खाड़ बेलिया के छहिया पगिया सवारे ले पगिया ललना खाड़ बेलिया के छहिया पगिया सवारे ले पगिया सवारे ले राम लक्ष्मण बनहि से आई गले अवधपुर में सोर भइले अवधपुर में सोर भइले हो ललना बाजे लागल अनध बाधाव अवधपुर में सोर भइले हो ललना बाजे लागल अनध बाधाव अवधपुर में सोर भइले अवधपुर में सोर भइले हो घर में से निकलेली कोशिला रानी छिपा में गंगा जल ले छिपा में गंगा जल ले हो अपना तीनों प्राण के चरण पाखार विपाखारी के ले आई विपाखा अपना तीनों प्राण के चरण पाखार विपाखारी के ले आई विपाखारी के ले आई घर में से निकली सुमित्रा रानी छिपा में आरती ले आरती के थाली ले हो अपना तीनों प्राण के आरती उतारे भी उतारी के ले आई भी हो अपना तीनों प्राण के आरती उतार भी उतारी के ले आई भी उतारी के ले आई आंगना से उठेली के कैया रानी घर में समाई गईली घर में समाई गईली हो ललना भवन में रहेली नुकार कैसे के मुँह देखाई तीनों रे प्राण आई गईले तीनों रे प्राण आई गईले हो ललना भवन में रहेली लुकाई कैसे के मुँह देखाई तीनों रे प्राण आई गईले तीनों रे प्राण आई गईले। नमस्कार प्रणाम। अगर अच्छा लगे तो लाइक करब जा, सब्सक्राइब करब जा, कमेंट में बताइब जा कैसन लागल। पूरा गीत पूरा वीडियो देखब जा, पूरा सुनब जा, तबे गीत के आनंद आई।